और चूंकि मोला मालूम होइस हे ग्रुप के माध्यम से, व्हाट्सएप के माध्यम से कि हमर ये गरियाबंद जिला में हमर मम राजीव लोचन जिला मानस संघ के नेतृत्व में 3 दिवसीय मानस व्याख्यान के कार्यशाला के आयोजन करे गे हे। और वास्तव में संत समाज कहे भी जाथे कि जब मंदिर चढ़बे त पहली सबले सीढ़ी चढ़े लगथे। और आज ये कार्यशाला में आके ऐसे अनुभूति हम सब ला होइस कि जौन गुरुदेव मन ला हम कहीं ना कहीं अब मीडिया के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से सुनन देखन, ओकर जो चिंतन के जो भावार्थ है, वो सौहत वो गुरुदेव मन ला यहाँ पाके हम काफ़ी अभिभूत हन। और एक चीज़ अउ यहाँ देखे ल मिलिस भाई कि वास्तव में सबसे बड़े अनुशासन, कि वास्तव में जो घर के परिवेश में है और जो ये कार्यशाला में आए के बाद जो बदलाव होथे, वो तो अद्भुत होथे। और मैं ये पावन पुनीत ये जगह के महिमा के बखान नहीं कर सकूँ, काबर